खोल, अभी नुए खड़ी सै, बेरा ना पाणी पात प्याया सै कि ना प्याया सै, जाके देखणा पड़ेगा। एक गंडासे आगै न्यार भी नुए पड़्या है, सांभर सोर भी ना राख्या। मैं बताऊंगी आज इसनै। देख क्यूकर सूती सै लपना, इन्नै खाट समेत मूधी मारूंगी। खड़ी हो। हाँ, माँ खा ले। क्या हो गया? क्यां तै उठा है, हैं? तन्नै नू ना दिखता दोफारा हो रहा है अर तू इतनी पड़ी सोण लाग रही है। हे राम। हैं? या मर गई भाई, या ना जीण दे लुगाई। बच गई। हाँ। ना तो यार चाकू घोप दूं, छो तो इतना उठ रहा था मेरे। क्यां तै चाकू घोप देगी, हैं? करया के तन्नै तड़के उठ के, हैं? सूती पड़ी लाग रही तू। तू क्या ठीक रही? मैं खेत में जा रही थी, हैं? ये पिछवाड़े में थारा घाम लाग ले जब तक तुम उठो सो और ठाणी पड़ो सो। काम करके सोई थी, बोला मुंह तै बार बार बिना बात। टीकड़े बना दिए। तो ये बाई सा बना दूंगी। अकार तो फेंक के मारूं खेत में लागण जाके तेरे। ये लखण सै, फेंक के मारेगी। अन्न का तो अपमान मतना करे कम तै कम। तू घर में आई लक्ष्मी का दिन रात अपमान करे है। तू के जाणे मान सम्मान नै? तू लक्ष्मी, शक्ल देखी शीशे में, डैण तू। जब देखण गई थी बांध के साड़ा करके लाल होठ, जब तो बड़ी बढ़ चढ़ के बोले थी, मेरे तो पसंद सै। मेरा पसंद ना थी तू, हैं? इन धर्मां में मतना रही है तू। वो तो छोरे नै और छोरे के बाप नै तू पसंद कर दी। मेरा तो बस चाल जाए, तेरे उससे उड़े छोड़े वो फेरा। फिर आ गई तो नू छाती पर मूंग दलूंगी, जो बनता हो कर ले। या मूंग तो मैं अपनी छाती पर ना दलन दूं, और टीकड़े पाती हो तो पात दे, ना तो मैं अपने आप बना ले जाऊंगी। वो खेत में तेरा बाबू भूखा बैठा। ना बोलण में इतना जोर ला रही, तेरा के हाड़ पाट रहा है, बना ले। जा। बाजरे की लामणी कर लिया कर तू खेत में जा। क्यों कर ले? क्यों कर ले? तो घर का तो कर लिया कर लपना। कोना करूं, बना उतना करूंगी, और जो बनता हो कर ले तेरे पे। ना के चाहो तू, हैं? काम करके दो घड़ी आंख मीची थी, पर तेरा सुहान नहीं होई। और क्या हो गया? वो सीटी तो तारे सै। यो करके देख कूड़ा गोबर, इतना जब बेरा पटेगा, काम क्या हो? मैं घर का कर लूं, तू जा, तू जा खेत का कर तू। फिर देखूंगी तन्नै, तू ये लाले लिपस्टिक ला के तू भूरी बनी हांडा ना, तन्नै बेरा लाग जाएगा, खेत में काली होगी ना जब। 9 बजे कोनी है, उससे पहले तन्नै भूख लाग गई, तो के कमेरी बनेगी? खेत में 5 बजे उठ के गई थी, मेरे तरियां कमा, जब बेरा लागेगा तन्नै। मैं क्यों कमाऊं? काले चाब राखे मैं, हांडू खेतां में। तेरे कर्म सै माटी माटी होण के तो हांडेगी। जब कर्मां की ये बात है ना, तो आज आ जाण दे तेरे बाप नै, आज दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा। हाँ, आण दे फेर, देख लूंगी क्या करवाओगी तू, मेरा क्या पुंजड़ पड़वाओगी, कोना करूँ काम जमा भी। और बारी झाड़ी तो कर दिया करती, ईब रोज आकर तू ही करेगी भाई। लग फिर इनकी लड़ाई होगी, आज तो मजा आओगा। पे तन्नै घीस के गुमड़िया के लाऊंगी, तेरे बाप धोरै फोन करूं, तन्नै के धोकण ती लाई थी मारे। हाँ, कर दे फोन, बुला ले बाबू नै तो, मैं भी तो बताऊं, दिन रात में ना गाळ दे तू। बात तो किमी ना हो, चोटला पकड़ो चोटला, ए खोरा ठा ले जा, भाटा ठा ले जा। चल तेरे तो तेरे कुणबे नै तन्नै देखे ना है, दिखाऊंगी तेरे बाप नै बुला के नै। हाँ, वो तो है ना की शकल बतावे है तेरी, कर्म करके दिखाने की जरूरत कोन्या। तेरे तो इतनी भी सुथरी सूं मैं, कदे ना बोला आता हूँ। हे भगवान, घर के पे बात लेगी। अरे मार दे तो, मार, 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 थप्पड़ मार इसके। ले मार दिया, होगी राजी। किसको तो नहीं बताऊं मैं, किसी के रोला में क्यों जाके यार तू? मैं किसका रोला में जाकूं? मैं तो अपना काम करूँ थी। काम करो थी हो? तन्नै कितने रोला माच रहा हो, गांव की कौन सी कौन उड़े जाए खड़ी हो जाए तू। तो पड़ोसियां की बात सीधी सुणे है, मैं सुणन लाग गया तो। काम कर ले जाके, नहीं तेरा जी काट दूंगा जाके, कदे देखी मन्नै। ये स्वाद इन बातां बेरा कोनी मन्नै। अरे! बढ़िया टाइम पास हो रहा था, तेरे भी बर्दाश्त कोना। तू क्यों मेरी जान नै कलह करवाया करे? मन्नै के करवा दिया? इब भी मेरे ते पूछे है। और किसनै पूछूं? कहण तो तम लाग रहे हो। तन्नै बेरा लावणी का टाइम आ रहा है, तू खेत में ना जा, घर का तो काम कर लिया करे। तेरी माँ का पुराण क्यां तै खोल्या करे, हैं? जब बैठेगा, उन कान भरे होंगे इब। कान के भरे, सही कह है ना, मन्नै तू दिखती घर का काम करती। और कौन दिखा है? कौन करे इतना काम? तड़के लागू, सांझ हो जाए, कोड गुण बेहतरा। तन्नै बेरा, मैं तो ड्यूटी के चक्कर में खेत में ना जा पाता। इबे खेत में तै आ रहे थके आवां, उनका खातर रोटी टुक्का ताता पाणी कर दिया कर। करण नै मैं काम तै ना डरदी, आई बात समझ में? पैर का बांध के मार दियो इतना काम नै तो। पर तेरी माँ का बोल मेरा तो वो खटका है, जब सुणू हूँ उसके प्रवचन, फिर मेरा जी ना करता। और वा जिस दिन तक मन्नै नू बोलेगी ना, मैं मूळ ना करूँ उसकी सेवा पाणी। बड्डे हुए तेरे तै यार, बड्डे तो छोटे तै कह दिया करे, कर दिया कर काम, कितने ना तू छोटी हो है। छाती ना भरे बिना बात है, हैं? बैठा के जड़ में सिखा के भेज दिया उसनै। वा तो चाहवै नू है, अक तू मेरा मारे कुट्टे और उसनै स्वाद आवे। वे किम्मे ना चाहते, ना वे नू चाहते मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। तू मजबूर ना करे तेरे ऊपर हाथ ठाण पे। तू अपनी माँ ने भी समझा ले, मैं काम कर दूंगी, पर वो अपनी जबान ना कंट्रोल में रखे। मेरे माँ बाप तै वा गाल देवे और मैं उसकी सेवा करूँ, क्यों? मेरे घर के उसके आगे की थाली ठावे सै किमे? थमने खा लिया माँ, उरै तै तू परै तै माँ। फिर सुना है कि तू अपना काम करया कर, आप देख लूंगी मैं उसने। तो तू भी कर दिया करे। ओए, कुछ सुत्ती ये बात होगी या तो, इस घर में रहना दूभर हो गया मेरा तो। माँ बेटे एक थाली के चट्टे बट्टे हो रहे सैं। हाँ, तन्ने लाग है, काम तो करती कोनी, फिर मार तो और कह है। तेरी माँ ने लाई तो तेरा छुआ के मैं आंदा भी कोना तो। बाबू। हाँ भाई। 3 दिन हो गए मन्ने कॉलेज की छुट्टी लेते लेते, इसते कह दो यो भी ले लेगा अपना ऑफिस की छुट्टी। ये एक काम करिए, तो तेरा कहने का मतलब ये तू कॉलेज में चला जाएगा, ये छुट्टी ले लेगा। हम तो रह गए भाई तीन के तीन। बाबू, कब तक लेऊं मैं भी छुट्टी? मेरा तो कॉलेज चलता है। तो भाई, मैं भी तुम्हें ऐसा हो, सारे लाग चुक के इन्हें संग वाले बाजरा नहीं, सारा झड़े जाएगा, तो फिर फायदा की? बाबू, बाजरा तो झड़ जाएगा और मन्ने कॉलेज तै काढ देंगे जद, मेरा तो पूरा साल खराब हो जाएगा। थम ठीक सो भाई, तू कॉलेज का बहाना बना ले और यो अपनी ड्यूटी का बहाना बना लेगा। हमने काले चाप रखे सै के, हम लागे रहा दोनों जने फिर उठे। बाबू, मेरे कानी ना आइयो, मैं ना लूँ ऑफिस की छुट्टी छाटी, मेरी तो भाई सैलरी काट लेंगे, फिर आप कहोगे तेरी सैलरी कित गई। तो भाई 2 दिन की छुट्टी ले लेगा तो किमे फांसी ना आवे, और मजदूरी तन बेरा कितनी लागेगी? मैं ना लूँ बाबू छुट्टी छाटी। मैं ना लूँ, उठ के चाल पड़े। तो भाई एक काम करूँ सूं मैं फिर, इन आग ना सालन माल ने दे दूंगा इन्हें। मेरे बस की कोनी, मेरे भी गोडे टूट लिए सैं। कत्ता है करे था मैं। ठीक सै बाबू, टेंशन ना ले, मैं करूंगा, एक बार कॉलेज में बात कर लूं। बात है। ठीक सै, देख इतने चिड़िया खाए जाएंगे इन बाजरे ना, करेंगे बात। इसतै अच्छा तो मजदूर लाए दूंगा तो ठीक था, दे इतना टूटा। राम राम ताऊ। राम राम। और कपिल, ठीक ठाक सै? हाँ, ठीक सै अंकल। और अपनी बताओ? बस हम भी ठीक ठाक हैं। न्यू कहूँ था, फार्म फूरम भर रखे थे, के रहा, किते नौकरी नाकरी का बैठा जुगाड़ है के? ताऊ, फार्म तो घणे भरे थे, बात तो ना बनी किते। ये तो भाई कर्मा खेल सै। जिद्दे तो लोग पढ़ाई ते कटण लग गए। क्यों, खूब बात करें सैं, इतने पढ़ ले सैं, लिख ले हैं, नौकरी मिले कोनी। अरे बीएड करे होड़े बालक ठालियां हांडे गालां में, कंपनियां में काम करते, कोई 10,000 ले, कोई 15 ले सै। बात तो तेरी सही है ताऊ, इतनी डिग्री कर रहा, इतना पढ़ रहा, के फायदा फिर? भी मैं करता हांडू हिम गलियां में। चल भाई, काम कोई छोटा बड़ा ना होंदा, घर के भी राजी ना, पां भिड़ांदे ना हांडोगे। इब किमे न किमे घर लेके बड़े सन 500-400, नुकसान के है? और कर्म में होगी तो नौकरी भी लाग जाओगे। या भी सही कहता हूँ। बाकी ठीक सै, तन्ने करवाना भी मैं बता दिए। हाँ, ठीक सै, कर ले काम। ठीक है। मैं बाड़ूं इसने भीतर। कड़ै मर रहा है, बाहर लिकड़ेगी? अगुड़े आके दे तोड़ूं तेरी। हाँ, हाँ, क्यां तै दे तोड़ेगी? नहीं, अपने अपने चीथड़े धू जा, म्हारे के तेरी माँ का लोग आके धोवेगा? मेरी माँ का लोग क्यों, चणे खा रहे तेरे, हैं? खीर बना के दे रखी है तने। ना, तन्ने के करण लै रहे हैं जब ये चीथड़े भी म्हारे भी ना धोते? ना, तू एक बात बता ना मने, मेरा ससुर ने भेज देना म्हारा घरां, मेरी माँ के लत्ते धोया होगा, फिर मेरा बाप भी आ जाएगा। ए बेशरम बेहया, अरे बड्डे छोटे की तो लिहाज रखा कर कम से कम। ये जबान ना कटवाओगी तो मेरे धोरै, ना मानना तू इतने। ना, तू अपनी जबान ना कटवा ले ना, इसने दे दे हत्था में, इस घर का रोला मिट जा सारा। क्यूकर खुंड से बाज रहे हैं? आज तो मुर्गे फंसेंगे भाई, कम से कम दो फाइल लग जाऊंगा आज तो। तू दे ले अपनी जबान ना हत्थे में, यार की तो जबान नुआ चालेगी, समझे? यार, ना बेशरम ना बोले तू, मैं डट जा, डट जा, डट जा, डट जा। के बात हो रही है? के बात होगी? बावले कुत्ते ने पाड़ रखी है। बावले कुत्ते ने, तेरे कीड़े पड़ेंगे, डट जा तू। मन्ने जबान ना काट मेरे आगे। भाभी, भीतर जाके चाय बना ले तू। अब बना ले, सरबास दे। चली जा तू, सरबास मन्ने देखो, तन्ने घोल के प्याऊंगी मैं। क्यों लत्ते पाड़न लाग रही है? तन्ने नहीं देखी, हैं? क्यूकर सर पे चढ़े, बड्डे छोटे की शर्म नहीं। कोई बात कोनी, बैठ जा ताई, आराम तै बैठ। ले, बैठ जा। तू आड़े के बैठा, उड़ै आ जा, चल भीतर में। ठीक सै, ठीक सै, आ जा। ये लत्ते नू ठा रहे थे तो धोवेगा। के बात होगी ताई, लत्ते धो देंगे। इन पर रोला सै, तू भाई छोड़, अर नू करना, अपना जाके काम कर ले, आड़े तो नुआ रोने लाग रहेंगे। ए ताई, मैं तेरे धोरै काम आया था, तू याड़ै लड़न लग रही इसके ले। मेरे धोरै काम आया सै? मेरे धोरै तेरा के काम? चल काम बता, के सै? ताई, मैं करया करूँ बीमा कंपनी में काम है, तू बीमा करवा ले अपना। बीमा? भाई, यो बीमा के चीज होया करे? ताई, तने बीमा का ना बेरा? ले मैं बताऊं बीमा, किमे कोनी, तेरे मरे बाद पैसे मिलेंगे तने बढ़िया ले। तू बावला हो रहा है के? हैं? जीते जीते मन्ने इस घर में सुख के टूक ना, हैं? मरे पाछे मैं इन्ने करोड़पति बना दूं अड़े। कोई ना, फिर भाभी का करवा दे। भाभी का करवा दे? अच्छा, नू बता, या लंका मर जाएगी तो वे रुपये किसने मिलेंगे? तन्ने मिलेंगे और किसने मिलेंगे? साचे? साची। नू बता, उसमें चाहिए के के गा? थोड़े बहुत कागज लागेंगे। कागज? इतनी तैयार रहा है, वे कागज नहीं देगी या। तू टेंशन ना ले ताई, वो मेरा काम सै, मैं अपना आप कढ़वा लूंगा। तू कर लेगा ना यो काम? और आराम तै। तो नू कर, वा इब तेरे ती चाह लेके आवैगी, अर मैं जाऊँ बाहर, इब तेरे हवाले। तू टेंशन ना ले ताई, मैं सूं। ठीक सै। ठीक। हैं? कपिल, एक फाइल तो लगा दी तन्ने, एक और बाकी है, या भी ला के जाऊंगा आज, देखी जाएगी। अब बुढ़ली कड़े गई? असली हर रहा है, घर में पैर तो टिकाए कोन्या, जांदी रही होगी किते चुगली करण। ले देवर चा। ना ना भाभी, चाय ना पिया करूँ मैं। हाँ, तो फिर मैं क्यों दुखी करी जब तू नू कहता चाय बना ले? वो तो मैं नू कहूँ था, तम एक दूसरे लत्ते पाड़न लाग रहे थे। तन्ने बेरा कोन्या तेरी ताई की आदत है, असली कहंदी कुहांदी सै या। ए भाभी, मन्ने तो सारा बेरा है, ताई किसी एक सै। तू टेंशन ना ले, एक बढ़िया आला इलाज ले आया हूँ, तेरी सारी टेंशन दूर हो जाएगी कती। इलाज? और इसका? बता, इसा के इलाज लिया है? म्हारे पे ना है इसका इलाज तो। ए भाभी, तू बीमा करवा ले ना। बीमा? ना देवर, मैं बीमा करवाऊं, तड़कै रुपये ये खां। अरे बढ़िया चीज है बीमा, पैसे मिलेंगे पाछे मरे बाद। हाँ तो तू क्या चाहवे, मर जा? तेरी कौन कह है? तो? ताई का करवा ले। अच्छा, बूढ़ली का के? हाँ, बूढ़ली का है। थोड़े एक दिन की और रह रही है, पाछे तन्ने ही मिलेंगे सारे पैसे। या तो देवर तन्ने जमा बढ़िया बात बता दी। वो कह्या करें ना बड्डे स्याणे, एक पंथ दो काज। बोला सोने की मुर्गी मरी मरी भी लाखां की। मेरा कंडा भी लिकड़ जाएगा और इसकी तो मरी के भी रुपये मिलेंगे मन्ने। अच्छा तू नू बता मन्ने के के चाहिएगा? किम्मे कागज कोनी, थोड़े बहुत सै, मैं बताने लग रहा। एक तो आधार कार्ड ले आइए, पैन कार्ड, तेरा भी और बुढ़ली का भी। ठीक सै, फिर एक काम करिए तू, मैं कागज लेकर तैयार रखूंगी, तू सांझ नै आ जाइए। निगाह में मत ना आइए इनकै। ना ना, कोई दिक्कत कोनी, सांझ नै आऊं फिर मैं। हाँ, सांझ नै आ जाइए। अब फीस फास भी लागेगी के किम्मे? थोड़ी बहुत फीस लागेगी, 100-200 रुपये। अच्छा, फिर ठीक सै। ठीक सै, करवा ली कर नाट दे। हाँ, ठीक सै। ठीक। चा भी सीळी होगी, मैं पी लेंदी। रबटन पीणी तो थी कोनी चा, खामखा दूध खराब करवाया। माँ, कसूता काम हो रहा है उनका तो। किनके? उनके, पुष्पा आंटी हर के। के देख आई तू? देख के तो के हो थी, दोनों सासू बहू लड़न लाग रही है, और वा ना है कपिल, उनने उनकी लड़ाई सुलझवाई है। तू के करण गई थी उनके घर में? मैं तेरे तै के कही थी, घेर में डांगर पाणी प्या के छाया में बांध आइए। बता, तन्ने उनकी लड़ाई का सीधा प्रसारण देखण जाण की जरूरत थी? माँ, मैं तो अपना काम में करे थी, पर वे इतनी जोर जोर तै बोले थी, मैं भी खड़ी होकर सुनबा लाग गई। न्यू करड़ाई भीतर भी आ जाया करे गैल गैल करके। आगी समझ में? आज तू उनकी लड़ाई देखे, काल नै उन तै शिक्षा लेके घर में भी लड़ेगी। मेरी फुर्सत कोनी चुंडे पड़वाण की इस उम्र में। माँ, मैं बावली थोड़ी ना हूँ जो दूसरा की लड़ाई नै अपने घर में लेके आऊंगी, बता। दूसरा की लड़ाई देखना भी कोई स्याणा काम ना होता, समझ में आई? तो माँ, जब सारे देखण लाग रहे थे, मैं भी खड़ी हो गई। पर वा तो बहू तो बालक सै, उन्हें के बेरा काण कायदा के होवै। पुष्पा तो 70 दिवाली खा रही है, उन्हें तो समझनी चाहिए अक बालकां के ऊपरां तली ना होया करे। तन्ने बेरा है, वो तो सीधी उनके घर तक की गाल बकै है उनने। समझा के आनी पड़ेगी, नू तो माहौल खराब हो जाएगा। आज इसकी बहू लड़ै, काल नै म्हारी बहू लड़ेगी, पड़ोसियां की लड़ेगी, नू तो साबत गली का माहौल खराब हो जाएगा। समझाना के था माँ, बढ़िया टाइम पास हो जाए। उनके भीतर नै पूछ के देख, इनके घर में रोज कलेश होवे। स्वाद आ रहे हैं तन्ने, कोई कुछ कहता ना सुनता ना। मन्ने क्यां तै स्वाद आवैंगे माँ, ठाड़ तक पता। मेरी बात सुन ले, आज के बाद में चाहे उनके माणस मारते हों, तू खड़ी होकर नहीं देखेगी। आई ध्यान में? वे तो सासू बहू काल नै एक हो जाएंगी, काल नै तेरे ऊपर आंगली धर देंगी अक म्हारी लड़ाई में तो साथ लिया करती। फिर मैं के उनके बीच में जाकर थोड़ी ना बोलूं सूं माँ। लड़ाई डले बरगा काम हुआ करे, कोई किसे कानी भी बगा सके है। कसूता काम है उनका। बता दी तेरे तै। ठीक। तू रहण दे, तेरे तै समझाया कोई असर कोनी, मन्ने बेरा है। ले, तू घर का कर लिया कर, घेर का, और उसका मैं कर लूंगी बाड़े का। क्यों माँ, घेर का काम तो मैं ही करूंगी। देख। देख लिया जिसे कर खाई है, डांगरां ढंग तै पाणी प्या के आई है के उनकी लड़ाई देख के उल्टी आ गई? ना ना, प्याई थी दो बाल्टी पाणी की ढंग तै। इनमें लहसुन में मिर्च और नून की डली भी गेर ली है। आई समझ में? कढ़ी बना दी? माँ, जितना खाणा उतना रख ले, बाजरा बाकी गेर आऊं बणिए का। के बनाओ नरसिंह? राम राम भाभी, आजा। राम राम। वो बैठे थे के? वे खेत क्यार का काम अपना तो, और के काम? तू बता, तू किस तरह आई? मैं तन्ने बरजण आई हूँ जीजी। मन्ने? हाँ। क्यों जीजी, मन्ने के कर दिया? इब माड़ी हाण पहले मन्ने पूनम भेजी थी घेर में, अर वा उल्ट पायां उल्टी चली गई। नू बोली, काकी हर के तो रोला माच रहा है। बेबे, बड़ी स्याणी है तू, बहू बाळक सै इबे, ऊपरा तली ना होया करें। काल नै ये गोड्डे काम करण तै भी रहेंगे, खाट पर भी बैठना पड़ेगा, अर ये छोरा बहू टूक देंगे। तू तीसरी तेलण, तू म्हारे घर में के मन्ने बरजण आई है, हैं? अपने घर में ध्यान रख्या कर, म्हारे भीता पे कान रख्या करे तू। के बोलण लाग रही सै? या बेचारी पां ठा कै आई सै, इसे के सिर पर चढ़ गई। ठीक कहे, गलत के कहे यार? तू भी इसकी मात में बोले, तू नू कर, खड़ी हो, चलती हो अपने घर ने। के बोलण लाग रही है, मात के होती इसमें? ठीक कहूँ हूँ। ना फिर या के जाणे, वा के बोले अर मैं के बोलूं हूँ, हैं? या समझाण ती आगी, या बैठ के ना उसने क्यों ना समझाया, मेरी के गलती है? बेबे, पहली बात तो या, अर बचपन तै देखण लाग रही हूँ मैं तन्ने। आपां एक गाम की, एक गली की, एक के मोहल्ले में फेर ब्याही गई। तन्ने तेरे तै फालतू जाणू हूँ मैं। मन्ने नू भी बेरा तेरा दूध के उबाळ किसा गुस्सा है, लेकिन वा बाळक सै, समझदार तै समझाया जाए। वा बाळक ना सै, तू ना जाणती। छाती पर तो वा मेरे पर है, तेरे पर रहेगी ना जिस दिन बेरा लाग जाएगा। पर तू अपनी बहू पे ध्यान रख्या कर, म्हारे घर में ना हेरा फेरी लाया कर। बहू मेरे घर में भी आ रही है, कदे सुई का कुड़का भी सुण्या है के गाल में आज तक? बहू छाती पर रखनी शान बात ना होती पुष्पा। अर मैं तो तन्ने अपनी करके समझाण आई थी, ठीक? अपने माणस की ये चोट होया करे, जब ए पां ठा कै आई हूँ मैं, ना मन्ने के जरूरत पड़ी है बेबे। भाभी की सारी बात सही है, एक बात भी गलत कोनी। तेरे दिमाग में फिर के बड़ जाए है, क्यों तू इस बहू के गैल लागी रहे 24 घंटे? जिस दिन टूटेंगे ना, उस दिन ये काम आवैंगे। किमे शरमा ले, अर तू के जाणे? मन्ने क्याहें का बेरा ए कोन्या, खेत में रहूं सूं तो मन्ने जाणकारी ए कोन्या घर में के चाल रह्या है। अर मैं तो नू सबर करे बैठ्या सूं, दिखा ले बसे जा, बसे जा कुकरे। फिर तेरे एक चीज भी दिमाग में ना बैठती। मैं अर मेरा देवर तेरा दुश्मन कोन्या, तेरे भले की कहां पुष्पा। दुश्मन? तू तो मेरी दुश्मन होगी। इसने आज ती सांस ना काढ्या मेरे आगे, अर तेरे आण पर देख कितनी जबान चाल गई इसकी। तू आड़े तै चाल, लिकड़ ले। क्यों रोला करवावै तू म्हारे घर में? मैं तो चली जाऊंगी पुष्पा, पर मैं तन्ने एक बात कहूँ हूँ, तेरी सासू ससुरा के लिए बढ़िया निभगी, दो दो दिराणी जिठाणी थम एक आंगण में रह ली, दो दो नणद तन्ने ब्याह दी, ये जब खुड़का कोनी होया तो आज ये जिंगड़ी आगी ब्याह के। मैं हाथ जोड़ू हूँ, इस जिंगड़ी ने मैं अपने आप संभाल लूंगी, अपनी बहू ने काख में देख ना कित हांड, तू चाल लिकड़ आड़े तै। देखे ना इसी आई है, पाल बांध कर मन्ने समझाण ती, मन्ने अच्छे बुरे का बेरा कोना के? देखे, जाण दे, तू के रोकण लाग रहा मन्ने? शर्म आवे थोड़ी बहुत। अरे घर ना आए हुए आदमी ने नू ताड़्या करे के? या सै इस ढाल की, हैं? या तारे, वो अर्थ जो उठ ले तो मन्ने कह दे तू। तो फिर गलत के कह, तन्ने समझावे थी यार, ठीक कहती, तेरे भला खातर कहती है। तन्ने बेरा कोना के, तू भी मेरे सर पर चढ़ रहा। तन्ने ना बेरा, मेरे लत्ते धोती ना, मेरे ते टीकड़े बना के देती ना, मन्ने अपने आप, अरे के कह दूंगा, अब बुढ़ापे में टूक दे देगी। मन्ने इस तै उम्मीद कोना, गोली खा के मर जाएगी बुढ़ापा आण तै पहला। अरे तो बहनों, 24 घंटे उसकी छाती पर तू मूंग दलेगी तो के करेगी वा? वाह। उसने प्यार तै बतला के देख, उसते दाऊ सारी इज्जत करेगी वा। उसने प्यार तै बतलाना ना आता, हैं? तू समझा दिया कर, हैं? वो ऋतिक है, वो समझा देगा। तो जी, वा मेरे तै क्यों ना बोलती प्यार तै? तू बोल रहा है, उसी तरह जवाब मिला सै, फिर म्हारे आगे ना बोलती कदे। थमने तो मेरी ये गलती नजर आवैगी, उसकी तो थमने दिखे कोन्या। हाँ, तो मैं तेरे तै कह सकूं, बहू तै के कहूं? तो मेरे तै भी कहनी छोड़ दे, ठीक है? जिसी बात चालेगी ना, वा एक बोलेगी, मैं 14 बोल बोलूंगी उसकी, मैं काबू में नहीं आऊंगी, बता दी तेरे ती। अरे मैं नू सोचूं, जाण दो ना, क्यों कलह करवाओ सो घर ने, ना टिक तो जाएगी निचलाई। बुढ़ापा में किमे न किमे लेण की मन मारी दिक्कत रे। नू बता लो कैसे? हाँ भाई। और किमे काम कोनी के? दो फार्म लेके आड़े बिठा दे, किमे खड़ी बड़ी, किमे खाई पी, ठंडा पुंडा लिया कर यार। आया था कॉलेज में तो, मका बैठ जावांगे सारे एक साथ, हम तो टाइम सै कोनी भाई आजकल। तन्ने खूब जगह टोही भाई, देखिए ऊपर तै घाम कितनी तेज पड़न लग रहे हैं। या तो लोकेश भाई अपनी पक्की यारी है, ना किसे के बुलाए तो ना हुआ। या तो ठीक है भाई। अरे एक बात और है, ठीक तो। हाँ भाई। सवेरे 8 वाली बस में नहीं जा तू कॉलेज में? हाँ। उसमें वा नेहा जाण लग रही, कसूती सुथरी नहीं है। कसूती सुथरी है भाई, एक नंबर की। क्यों किसी की भाण बेटी के बारे में बोलो यार? तेरी बुआ की छोरी लगे है, क्यों किसी की बुआ भाण बेटी? एक बात बता। हाँ। तेरी भाण हो वा, सेम लाइन बोला तू। मैं नू कहूँ, मैं मारूंगा थप्पड़, जा उल्टा बोल्या है तो। ओए मार देगा के थप्पड़ तू है? थम किसी की भाण बेटी के बारे में नू बोलण लाग रहे यार, अच्छी बात करो हो। फिर तेरी सगी यार, तू मेरी सगी थी जाण लग रहा है फिर, अरे। गुद्दी बात ना लगावे। अरे, बोल, फालतू भी बोल, एक तो उल्टी बात करे। मार, मार। फिर बोल लगा। ओए, क्या रे? ए, रे। और ले लिए पंगो फिर। बनाऊं? अपना समझा के रख। के था यो? भाई, सच हमेशा कड़वा ए लाग्या करे सबने। कोई ना, छोड़ तू ये बात, बाइक पे बैठ, आराम तै बैठ। देख ले बाबू, के करवा का रहा। के हो गया? किन मार रखी रे? बालक थे बाबू, वे बिना बात मारे। तो रोया नहीं करता तने? अरे मन्या बैठ्या करे, इनमें मन्या बैठ्या करे। देख लिया नतीजा आज। जी तो माँ बाप का वो भुंडे लागे थमने। बोले बोले जाओगे। तू बात बता ना, होया के है इसकी गैला? के होया था? मारण लाग रहे थे, टाइम पर ना पहुंचूं तो इसने जान तै मार देवां वे। के बात होगी थी जी जो मारण लाग गए? किमे बात ना थी बापू, न्यूए बात थी बस आपस में। कोई बात ना, दवा पाणी करो ना तुम। चुप! तन्ने इस घणा सिर पर बैठा रखा है यो। आप ही के बारे में ना सोचते, यो तो घरां रह भी जावे। के सोचूं इसके बारे में? तू सोचण दे किमे। मन्ने के कर दिया? यो घर रह भी यो नाश तेरा करया होड़ सै। मन्ने क्यों करया है नाश? अरे क्यों करया सै? देख कितनी चोट लाग रही है, डॉक्टर के क्यों ना लेके चाल दे? माँ, इसकी संगत इसी हो रही, उस दिन मैं बताऊं थी, तू मेरे में पड़ी, मैं कहा सही बालकां में ना बैठता यो। रहण दे, रहण दे, नाश की जड़ तो तू है, तू ना रहण देती इसने घर में, जब चैन तै बसण दे ना, तो यो आराम तै आड़े रह ले। मैं तो किते ना इसका धक्के मार दिन, किते अगले ने कहा किसको मारो। रहण दे तू, घणी अरे, अपनी जुबान ने घेटवा में रख ले इसने, ये भी बोलण लाग रही सै। इसके तो चोट लाग रही है, आपने इससे की तो इसके कर्मां तै लागी सै इसके। क्यों कर बैठे उनमें? दूध ले आऊं हल्दी आला। मैं पढ़ाई पे ध्यान को दिया था ने। फिर हाण दीवाण के बैठो उठे। दीवाण। लाग भी जाया करे चोट। हाँ। तू थोड़ा ना दारू पी के ना जब इन्हें लड़ाई लड़ाई करी है। काम की कह दो, इनका सिर कटे सै। चल तू खड़ा हो ले, चल। हूँ बैठण नहीं ना, बैठा दे लुगाड़िया में। लुगाड़िया नुए बैंडे जागा। उठे राजी सै। नुए बैंडे जागा यो। मैं बैंडू सूं। आप तो बहुत बढ़िया काम कर रही सै ना। कोई ना बाबू, छोड़, तू भी सुनाण लाग गया। तो ठीक सुनाऊं, गलत के कहूं सूं? तो माँ तै क्यों सुनाण लाग रहे हो? या माँ घाट सै तेरी, नाश ए इसने कर राख्या है सारा, ना यो बिगड़ा था के? कोई ना, इब जो होगी होगी, इसका कॉलेज बंद करवा दियो। तेरे उठे देख ले कोई काम इसने, लगा ले इसने अपने गैल ले जाया कर। कोई ना, मैं करूँगा कल बात। अल्लाह नुए बिगड़ेगा यो। के बात? कड़ै गए सारे, कोई बोलता है ना सुनता। देख के आऊं। साची में कोनी आड़े तो कोई भी। या बुरली पड़ी है बस, सही मौका है। इसने मैं बनाऊंगी प्रधाननी। बड़ी छाती फूकी है। जिस दिन तै इस घर में आई हूं ना, जीना हराम करके रखा है। इसने नू ना बेरा, या पंगे ले किसके गेल रही है। आ तो नू ए अद्दू फद्दू ला रही थी मन्ने, अक जिंदगी भर तेरी गालां खाई जागी, मार कुटाई सही जागी। भांग का बड़ा नहीं दिने या मन्ने, के जानेगी। इब यो जहर पी के देखूंगी, क्यूकर जीवेगी तू। इब तो आखिरी दम इस जहर में भरेगी तू। माँ, माए। ले, 3 बज गए, ले चा पी ले, चा बना ले। चा ले आई? हाँ, मैं कहा छानिया का टाइम हो गया, इब उठेगी, चा दे दूँ। हाँ, चलो, इब और बिताऊँ, आँख खुल जाएंगे। तेरे भी अक्कल लग गई, वो भी बहुत बढ़िया। किसी बात करे माँ अक्कल आली इसमें? चा पानी तो दूंगी, मैं ना दूंगी तो कौन देगा? ले, आराम ताती सै, ऊपर तै पकड़ ले। कटोरी में ल्याऊं थी, फिर मैं कदे तावली सी ना उठे, सिली हो जा। ले मैं काम कर ल्यूं, आधा पड़्या आज तो। हाँ, ठीक है। डट जा मेरी तलाकण तू, तेरे केसी ते मैं 360 नचाऊं सूं, मैं बनाऊंगी इतना ठीक है। हाथ फूका है। इसी ताती बळती चाल आ रही है, उन तो मेरे ऊपर खंडाण आई हो। डट जा। तन्ने तो दिन में तारे मैं दिखाऊंगी, जे दुनिया भी देख ले तो दोबारा। चाह तो मैं तन्ने ही प्याऊंगी। शालू बेटी। हाँ? तू देख, सारा दिन कितना काम करे है, थक गई होगी। नू कह, मन्ने तो नहाणा सै, अर या चा तू पी ले। ना माँ, मेरा मन कोना चा पीण का। अर बता, नहाणा है तो के हो गया, 2-5 मिनट पाछे नहा लिए, तू पहले चा पी ले। ना, मन्ने पाणी वो ताता ताता घाल राख्या सै, अर चा तो फिर पाछे बणा के पी लेंगे। तू सारे दिन कितनी सेवा पाणी करे हमारी, हैं? डांगरां का तू कर का, मन्ने तू ठाली बैठी दिखती कोना। नू कर, मेरा आशीर्वाद समझ के पी ले। दूर, माँ, ताती है ना, गिर जाएगी ऊपर, जब कहूँ दूर रखो। कोई बात ना, सीळी करके पी लिए, बस तू पी लिए, हैं? ले, पी ले, ले। ना माँ, मैं ना पीऊँ चा। एक काम कर फिर तू, इसने बाहर गेर दे। किसी बात करे है बेटी, इतने इतने प्यार तै या चाय बणाई अर तू नू कहे ना बाहर गेर, क्या थी? तू पी ले ना, ले। अरे माँ, नू के अच्छा थोड़ी लागे, तेरे खातर बणाई, मैं पी लूं। कोई बात ना, मन्ने पी, तन्ने पी, बात बराबर, तू पी ले। एक काम करो, मैं बताऊं, एक और गिलास ले आऊं, इसने आधा आधा करके पी लियो। ना। तू माँ तै जहर दे है भाभी, अर माँ तेरे तै दे है। मतलब है? तन्ने जहर मिला राख्या है इसमें, अर माँ ने मिला राख्या है इसमें। पियो इसने आधा आधा। जब भी पियो थी के तू मन्ने? अर मैं करूँ बाबू तेरा फोन। डंकणी। देवर, नू थोड़ी करा, रहने दे। बाबू बीच में क्या ले आऊं? बैठ के बात कर लेंगे। आजा, बैठ के बात करेंगे। आज बेटा आई, आई है। अरे बात तो सुन, तेरी सी तिसी हुई है। अरे के बात होगी थी, क्या खातर फोन करया था? बाबू, इन तै पूछ लो के बात थी। भाभी माँ ने जहर दे है अर माँ भाभी ने जहर दे है। जहर दे है? हाँ, चाय में मिला राख्या था एक दूसरा ने। के बीमारी है? हैं? कोई बीमारी कोनी थी, वो उसका गलतफहमी हो गई थी। ना बाबू, माँ देवे थी मन्ने जहर, इतनी मीठी मीठी बोल के ने। तू के बात करण, या मेरे ते देवे थी जहर। के कहे? तू उसने जहर दे अर वा तन्ने जहर दे, इतने डूब के। के भयो? मरण मारण पे तैयार हो रहे थम। मन्ने कुछ ना करा बाबू, वो तो बीमारा कह गया था मन्ने, बोला मर जाके तो रुपये मिलेंगे तन्ने। मेरे ते भी वो ही कह गया था कि मर जाके तो रुपये मिल जाएंगे तुमने, थारा जीवन बहुत बढ़िया तेरे भी। अरे चुप ही ना, तन्ने क्या की जरूरत थी? हम कमाण लाग रे। लालच आ गया था। लालच आ गया था। तेरी करा माँ तो सारी। तू मर जाती तो पैसे तो आ जाते। अरे, ये बहुत मार दूंगा जी, तक राजी हो रही हो। मत माना, जाण दे, जाण दे किमे बात ने। बस जगह ढूंढ, बस जगह। यो सारा करा धरा भीमे आले का है। उसने मेरे भीतर में इस ते जहर भरया था। क्यों बीमार में दोष करता रहो थम? थम गोबर खाओ, थारे दिमाग में के भरया है? कूड़ा भरया है सही में। रोटी कोन्या खांदे, समझ कोन्या थारे में। ए, बीमार पे ये भी इल्जाम लाओ सै। थारे खुद में तो खोट भरया सै। अरे मेरी सुण जो, जो आज पाछे पर इस घर में कीड़ी का भी खुड़का पा गया, तो दोनों ने घर ते तारूंगा। ना मन्ने बहू की जरूरत है, ना इसकी जरूरत। मैं तो कोनी करूँ, इस ते बूझ ले। हाँ। मैं तो ना करूँ। कुछ ना कहूँ बाबू, मैं तो। शुरुआत तो तू करे है। अरे थमने चाहिए के? थारे में आगे तै आगे सारी चीज मिलण लाग रही। पांच आदमी आगे तू सै, थारे पे खेत का हम करवांदे रहे और किमें हम करवांदे रहे। फिर थारी जीण बीत रही सै। होगी गलती बाबू, वो ना करूँ आगे तै, किमे भी ना कहूँ मैं तो। बाबू, उस बीमार ने देखा कौन थे? हाँ, उसने भी देखांगे और सोच लियो दोनों। ठीक है। पर तन्ने तो मैं ना काट के दाऊं, एक बार कर दी तो। घर का उरे खाड़ा बणा के ते रख्या है।